अखिलांड कोटे ब्रह्मांड नायक केशवाय नमः। ओम नारायणाय नमः। उपेन्द्राय नमः। हरये नमः। श्री कृष्णाय नमः। श्री कृष्ण परब्रह्मणे नमः। गंधस्योपरि अलंकरणार्थम् अक्षतां समर्पयामि। अक्षते पूजयामि। पुष्पाणि पूजयामि। गणपति దగ్గర ఒక్కొక్క పుష్పం పెడుతూనండి। గణపతయే నమః అనుకుంటూ పుష్పం పెడుతూనండి। ఓం సుముఖాయ నమః। ఏకదంతాయ నమః। ఓం కపిలాయ నమః। ఓం గజకర్ణకాయ నమః। ఓం లంబోదరాయ నమః। ఓం నికటాయ నమః। ఓం విఘ్నరాజాయ నమః। ఓం గణాధిపాయ నమః। మంత్ర పుష్పం 2 అక్షరాల పుష్పాలు చేతిలోకి తీసుకోండి। श्री परमेश्वर प्रीत्यर्थम सप्तऋषिं राज्य गणपति पूजा पुण्याहवाचनము स्वामी वारिकी पाद प्रक्षाళన కార్యక్రమం జరుగుతున్నది। ओम नमो स्मरन्दाय सहस्रमूर्तये सहस्रवासुर्वाहवे सहस्रनामे पुरुषाय सहस्रे सहस्रकोटिगधारिणे नमः। नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणिदाय जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। नमो स्मरन्दाय सहस्रमूर्तये सहस्रवासुर्वाहवे सहस्रनामे पुरुषाय सहस्रे सहस्रकोटिगधारिणे साकार पंचाऋषय प्रवरान्विता सौभाग्य सगोत्रोद्भवस्य रत्नाकर शर्मणः पौत्रीं चतुस्सागर पर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु। सौभाग्यं तत्त्वस्वरूपिणीं श्रीदेवी नाम्नीं कन्यां श्रीदेवी अम्मवारी गोत्रము సౌభాగ్యస గోత్రము। అదేవిధంగా శ్రీదేవి అమ్మవారి ముత్తాత గారి పేరు విశ్వంభర శర్మ। అదేవిధంగా తాతగారి పేరు రత్నాకర శర్మ। తండ్రి గారి పేరు క్షీరసాగర శర్మ। అమ్మవారు అఖిలాండకోటి బ్రహ్మనాయకి తత్వస్వరూపిణి సాక్షాత్ శ్రీదేవి నామ్నీం కన్యాం। అదేవిధంగా భూదేవి అమ్మవారి श्री चतुर्वर्मणः पौत्रीं चतुस्सागर पर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः अखिलांडकोटि ब्रह्माण्डनायकीं तत्त्वस्वरूपिणीं श्रीदेवी भूदेवी नाम्नीं कन्या स्वामिवारी प्रवर చెప్పడం జరుగుతున్నది। ओम चतुस्सागर पर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु। आंजेल समारहस्पत्य भारद्वाज त्रयाऋषय प्रवरान्विता भारद्वाज गोत्रोद्भवाय जयाति महाराज वर्मानप्त्रे चतुस्सागर पर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु। ओम आंजेल समारहस्पत्य भारद्वाज नित्य कल्याण वैभवाय साक्षात् वेंकटेश्वर स्वामिने वराय।
सिद्ध्यर्थेन मम सत्संतान सौभाग्य शुभफल अवाप्ति अर्थम मम पुत्र पौत्र मित्र कलत्र भ्रातृ बंधु दास दासी जन विमल विज्ञान संपन्न नानाविध सौख्यानुभव सिद्ध्यर्थम महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिणी मांगल्य गौरी देवता प्रीत्यर्थम यथाशक्ति पूजा करिष्ये अंदर महागौरी नमः मांगल्य गौरी देवताभ्यो नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि मुखे शुद्ध आगमनं समर्पयामि आनन्दामि वपः श्रियं श्रीगन्धान् धारयामि आयनते परायणे दुर्वारोहन्त पुष्पणेः हरदाष्टमण्डले गानसमुद्रस्य गृहायिने माङ्गल्ये गौरी देवताभ्यो नमः गन्धस्योपरि अलङ्करणार्थम् अक्षतां समर्पयामि अक्षतैः पूजयामि पुष्पाणि पूजयामि ओम भगवस्य देवस्य पत्रे नमः माङ्गल्ये गौरी देवताभ्यो नमः नानाविध परिमलपत्रपुष्पाक्षतपूजां समर्पयामि आग्रहे सर्वदेवानां धूपोऽयं वदकृत्यतां माङ्गल्ये गौरी देवताभ्यो नमः धूपमाघ्रापयामि स्थापित दीपं दर्शयामि धूपदीपान्तरं शुद्ध आगमनं समर्पयामि अवसरार्थम अमृतपरान् निवेदयामि ओम प्रणव स्वाहा ओम बाणा स्वाहा ओम ज्ञाना स्वाहा ओम दाना स्वाहा ओम समाना स्वाहा मध्ये मध्ये वाणीं समर्पयामि ओम समर्पयामि भजन्त्री मानसिकं हि ज्ञातं लोकां अभिप्रदक्षिणां श्रिया मापरिवादय निराजनन्दयामि निराजनानन्दं सुखा आगमनं समर्पयामि नमस्कारामि वेणुकण्डलवारा ओम गौरीतनाय सदानन्द सत्येकवदे भुवनेशाग्रेश्वरी अष्टाङ्गदेववदे भुवनेश्वरी Govinda